चल भाई धनंजय, चना खाबो, भक्कम, खेत खार में कोई नहीं। हाँ भाई, कोई नहीं दिखत। वहाँ भैया कोन मन चना चोरा? हाँ, रुक, किसान मन के। तुमन बहुत चना चोराए कहूँ के, तुहर मन के वीडियो बन गे बेटा। अब ना बैठक में तुमन ला अभी सजा होही, ठीक है? नहीं भैया, हमन चना नहीं चुरात रहेन, हमर वीडियो डिलीट कर दे। तुम्हार वीडियो डिलीट नहीं हो बाबू, ठीक है? ये भैया 20 रुपया, वीडियो डिलीट कर दे, कोई मत बताबे। अभी 20 रुपया मान गो बाबू, फिर अगले बार से ना अगर इसने चुरात देखूं तो पक्का पुलिस कर लेगहूं तुमन ला, ठीक है? भैया अच्छा करेस ते, चना चुरात रहिस ते मन ला भगास ते। अरे कोई अच्छा काम नहीं, टुरा मन ला मस्त गोलू बना हमें है, 20 रुपया मिल गए, मैं खुद चना चुराए बर आ रहे हूँ। ये तो हमर खेत नो हरे। अच्छा भैया, हमन ला गोलू बनात हे, अब तोल बतात हों। कुछ देर बाद। ए गा बाबा, तुम्हार चना ला इही मन चोरा के। अरे सब दुनिया साले मड़ई गे हे, तुमन यहाँ के चना चोराए ला हो। देखत हस ना आती उनकर चाल मन ला कैसे जी चोरात हे ला। अब का किया जाए, ये मन ला लेगो का गांव तरफ से, बड़े सियान मन करा। सियान मन का नहीं लेगना है, मारे साले मन ला इंचे। साले जतनक चना नहीं खान ततक के मार खाए ल पड़ गे। अब से नहीं आना भैया चना चुराए।